गोड़ लागत नहीं भोजपुरिया जहान एक बार हमनी के फेर से आज खास मौका बा, चूँकि चंपारण के लाल की धरती से जुड़ल एक आर्टिस्ट जे कोनो नाम और मोहताज के नाम और पहचान के मोहताज नहीं खन, जिनका नाम बा धनंजय धड़कन जी। उनकर आज शूटिंग हो रहा बा। एमे फिर से हमनी के टीम बा, मनोरंजन जी मेकअप पर बानी, कैमरामैन में अशोक माही जी बानी और लोग जो अभी हमारा पीछे लोकेशन देख रहा बानी बूढ़ी गंडक के कछार के हवे। अभी धनंजय जी कुछ अपना ये एल्बम के बारे में बताई हैं, प्लीज़ धनंजय जी। हाय फ्रेंड्स, हमरा और छोट भाई धनंजय धड़कन। आज बहुत खुशी की बात बा कि रोलन के प्यार दुलार आशीर्वाद हमरा मिल रहा बा। आज हमनी सबके साथ में भाई जवानी हमार शूटिंग चलता गांव में, बगल लाल बेगिया पुल के बगल में बनी जा हमनी के नदी भाई। बहुत जल्द रोलन के बीच में वीडियो देखे के मिली और ज़्यादा तना कुछ कहे गाना के देखम, प्यार दुलार आशीर्वाद देम। ईरानी है चंपारण के लाल धनंजय धड़कन जी। और आगे आगे जैसे भी शूटिंग चलत रही, प्रोग्रेस होत रही। अभी तो बहुत सुबह के समय बा, क्लियर कराओ ना भाई जल्दी, हटिए के प्रोग्रेस रही। हो गया आगे सब